सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। बिहार में पंचायत चुनाव के सातवां चरण में पड़ल 62.19% वोट। वोट डाले में मर्द से मेहरारू रहलन आगे। पूर्वी चंपारण के राजेपुर थाना क्षेत्र में पंचायत चुनाव के दरमियान डीएम के काफिला पर होयल हमला। पूर्वांचल एक्सप्रेस वे के आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन उद्घाटन। प्रधानमंत्री हरकुलस विमान से यहां उतरतन। कैग के पहला ऑडिट दिवस आज। जेएनयू में लेफ्ट आउ एबीवीपी छात्र संगठन के बीच होयल झड़प। आज से हर घर में दस्तक टीम करत वैक्सीनेशन। बिहार में अप्रैल महीना से 10% महंग हो सका है बिजली। मुख्यमंत्री नीतीश कुमार फिर से दोहरायल का कि शराबबंदी में कोई तरह के लापरवाही बर्दाश्त न कैल जाए। आज हुए विस्तृत समीक्षा। दिल्ली सरकार प्रदूषण लॉकडाउन ले तैयार है। हरियाणा में प्रदूषण के चलते स्कूल कॉलेज 17 तारीख तक बंद रहत। उन्हें पश्चिम बंगाल में आज से स्कूल कॉलेज खोलल जा रहा है। हिंदी के जानल मानल लेखिका मन्नू भंडारी के होयल निधन। वो 91 बछर के हलन। इतिहासकार बाबा साहेब पुरंदरे के होयल निधन। वो 99 बछर के हलन। हर 90 मिनट पर अंतरिक्ष यात्री अंतरिक्ष में सूर्योदय और सूर्यास्त देखा हथन। ऑस्ट्रेलिया में बापू के कांस्य प्रतिमा के शरारती तत्व कैलक क्षतिग्रस्त। अमेरिका में भारतीय छात्र के संख्या 13% कम गेलक। कुवैत के अमीर अपन कुछ अधिकार युवराज के देलन। गद्दाफी के बेटा बन सका थन राष्ट्रपति। एकरा से कहूं खुशी है तब कहूं गम। सातवां चरण के पंचायत चुनाव में गया जिला के बोध गया में 74%, टनकुपा में 73% त डोभी में 72% वोटिंग होयल। टनपुक्का के प्राथमिक विद्यालय पांती में चुनाव के दरमियान भेटायल प्लास्टिक केन बम। समय रहते बम के कैल गेल डिफ्यूज, कोई तरह के क्षति न पहुंचल। डुमरिया नक्सली हत्याकांड में 17 गो के नामजद बनावल गेल है। मौन बार गांव में पसरल है सन्नाटा, लोग गांव छोड़ के भाग गलन है। गया जिला में पहला दिन खरीदल गेल 1566 क्विंटल धान। और अब कुछ खेल के समाचार। लाल रेमसियामी के भेटायल भारतीय महिला हॉकी टीम के कप्तान। पहिल बेर आईसीसी टीम में एको गो भारतीय खिलाड़ी शामिल न होलन। कल न्यूजीलैंड के साथे भारत खेलत पहिलका टी20 मैच। ई मैच जयपुर में खेलल जाए। विश्व कप फुटबॉल में पुर्तगाल के हरा के सर्बिया कैलक क्वालिफाई। मर्सिडीज के हैमिल्टन ब्राजील ग्रां प्री जीतलन। 87वीं बिहार जूनियर और senior athletics champion LS college Muzaffarpur के मैदान में शुरू हुए। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, ठंड बढ़त, ठंड से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।